तदेव लग्नं सदनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीवते तें ह्रें स्मरामि यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थोदन्तरः तत्र श्रेर्विजयो भूतिर्धमाने धर्मन्नमः ममानुपुण्यः स्मन्दे सर्वकल्याणभाजनं यत्र यायते पुरुषस्तमयं नित्यं मृजामि सर्वं मणिं रुण्डरुण्डक्षतुलं लाभस्तेषान्येस्तेषां गतस्तेषां प्राभवः येषामिन्नेव तस्यामो हृदयश्चोदनान्तनः आपदामो हस्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके देवी नारायण नमोस्तुते ओं श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वर आचमनीयं समर्पयामि ताम्बूलं भोगीबलैः सकर्पूरैर्नागवल्लभैर्युतं मुक्ताचूर्णसमायुक्तं ताम्बूलं मदुह्यतां महागणाधिपतये नमः ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलश्रवणानन्तरे शुद्ध आचमनीयं समर्पयामि अघोरेभ्य इति नीराजनदीपम् ఏకదైవ యజమాన్ ముందర అద్దాలి ఏకదైవ యజమానాజుస్తేజాదుధాతే కింద పెట్టండి మహాగణాధిపతయే నమః ఇత్యానంద కర్పూర నీరాజనం దర్శయామి నీరాజన అంటే మనం అందుకోవాలి శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి నమస్కరోమి మళ్ళీ ఇద్దరికి చూపించండి హారతలుకున్నాను అక్షతలు పుష్పము చిల్లర పైస सुमगस्यैकदन्तश्चकविलाकजगन्निगः लम्बोदरश्चकटो विघ्नराजो गणाधिपः धूमकेतुर्गणाध्यक्षः पालचन्द्रागजाननः वक्रतुण्डशोर्पकर्णो हेरम्बस्कन्दपौर्वजः षोडशैताननामानि यप्पटे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तदा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्य न जायते तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् महागणाधिपतये नमः पादारविन्दयोः सुवर्ण दिव्य मंत्रपुष्पं समर्पयामि आत्मप्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि छत्रमाच्छादयामि झामनं मीदयामि नृत्यं निरसयामि गीतं श्रावयामि आन्दोलिकानारोहयामि अश्वानारोहयामि गजानारोहयामि समस्त राजोपचार मंत्रोपचार यंत्रोपचार सर्वोपचार पूजान् समर्पयामि यस्य स्मृत्यादनामस्तुतपूजास्तु అయ్యో నానే నానే దీర్ఘసుమంగళి గౌరీ ప్రసాద్ దీర్ఘాయుష్మాన్ ఉన్నత ఉద్యోగదాపన సిద్ధిరస్తు ఆయన డ్యూటీ రావాలి మంచిగా అదే అదే పండు తింటావా అట్టి పండు ఉంటుందా అమ్మ అట్టి పండు కాదు బిడ్డ నీకు